नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, तुं'दा अपना शो, नमीं सरकार, लोकें दे मुद्दे, ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दे मुद्दे लगातार औंदे न, फोटो औंदे न, वीडियो औंदे न, अस चलाने आं, तुं'दे प्रतिनिधियें तगर भेजने आं। अज्ज इक बड़ा इंटरेस्टिंग जेहा मुद्दा आए दा, ओह् आए दा मेंढर तो, पुंछ मेंढर। 13 साल दा इक स्कूल बगैर छत्त दे चला दा, छत्त गै निं पेदी उप्पर। ते 13 सालें दे बच्चे बेचारे बाह्र बेहियै पढ़दे आए, कोई पुच्छने आह्ला निं, ना कोई इत्थै एमएलए गेआ ते ना गै कदें कुतै सरकार दा कोई अफसर गेआ ते ना जेडईओ साहब ते ना सीईओ साहब। ओह् स्कूल दे बिच जेह्ड़े बच्चे पढ़दे हे बेचारे, ओह् इ'यां गै धुप्पा बेहियै चली जंदे हे, सर्दियें च बी ते गर्मियें च बी बाह्र गै बैठे दे। 10 लक्ख रपेआ ओह्दी छत्त पाने आस्तै आया हा। अगर तुस वीडियो दिक्खा दे ओ ते कन्नै फोटो दिक्खा दे ओ इस स्कूल दे, कि स्कूल ते खड़ा ऐ, बारियां बी लग्गी दियां, कंधां कुंधां बी शैल उच्चियां होई दियां, लेकिन छत्त निं पेदा। इ'यां गै बिल्डिंग बनी दी बगैर छत्त दे। ते 10 लक्ख रपेआ एह्दा अलाट होआ हा कि एह्दी छत्त पुआई जा। निक्का जेहा स्कूल ऐ, कस बलाड़ी पौंदा, मेंढर दा कस्बा, ओह्दे बिच ग्रां पौंदा एह् गंगरान, कस बलाड़ी दे बिच। ते इस स्कूल दी छत्त गै निं ऐ ते बच्चे कोई 30 तों 35 बच्चे जेह्ड़े इस स्कूल च पढ़दे न। ते एह् हून उत्थै वाइस चांसलर, जेह्ड़े एक्स वाइस चांसलर न, डाक्टर शहजाद मलिक, ओह् अपनी टीम कन्नै गे, उ'नें दौरा शौरा कीता उत्थै। ओह् स्कूल दी हालत दिक्खियै ते ओह् आखा दे न कि भई अजें धोड़ी एजुकेशन डिपार्टमेंट बी निं आया ते ना कुतै एमएलए ने चक्कर लाया। ते लोक बड़े चिरा दी शिकायतां भेजा दे हे कि इत्थै साढ़ा स्कूल ऐ, एह् 2000 कोई समझी लैओ कि 13 साल पैह्ले एह् जेह्ड़ा स्कूल बनेआ हा ते उसलै दियां दीवारां न ते बारियां बूरियां लग्गी दियां न ते छत्त हैनी जे पेदी ते बच्चे कोई 35 हारे न जेह्ड़े पढ़दे न, 30-35, ओह् बाह्र गै बेहियै पढ़दे हे। ते इक ते तुस पैह्लें दिक्खो, एह् जेह्ड़ा वीडियो, जेह्ड़े इत्थै डाक्टर शहजाद मलिक होर गेई टीम, उ'नें जाइयै दिक्खेआ ते कन्नै ओह् आखा दे केह् न, डिमांड केह् ऐ कि सरकार इस बक्खी बी ध्यान देऐ भई ते ग्राएं पिंडें च जेह्ड़े स्कूल न, उत्थै बी चार बच्चे अगर पढ़ा दे न ते उं'दे आस्तै जगह ते बनाओ बैठने आस्तै। ते पैह्लें वीडियो दिक्खो ते कन्नै डाक्टर साहब दी गल्ल बी सुनी लैओ। जैसा कि आपने वीडियो में भी देखा होगा, प्राइमरी स्कूल गड़ंगा, कस बिलाड़ी, जोन मनकोट में आता है। मुझे तो उस स्कूल की हालत देखने के बाद ये शर्मिंदगी महसूस हुई कि हम बड़े-बड़े दावे करते हैं, 5 साल से यूटी के अंदर में हम काम कर रहे हैं, तब भी वहाँ का इंफ्रास्ट्रक्चर नहीं बदला। आज नई गवर्नमेंट आई है, तब भी उसका इंफ्रास्ट्रक्चर नहीं बदला है। बल्कि आप ये देखें कि 30 बच्चे लास्ट 12 साल से, एक स्कूल 2012 में जो बनता है और 13 साल आज हो गए हैं, 13 साल से बिना छत के, इस ठंड की हालत में जब हम लोगों ने वहाँ विजिट किया तो मुझे देखकर हैरानगी हुई कि ये जो अमला एजुकेशन डिपार्टमेंट का है या लोकल एडमिनिस्ट्रेशन है, डीसी साहब हैं, ये सब के नोटिस में आज तक किसी भी पॉलिटिकल आदमी ने और जो हमारे रिप्रेजेंटेटिव हैं चुने हुए, उन लोगों ने भी नहीं लाया। ये मैसेज एलजी सरकार तक, उमर अब्दुल्ला सरकार तक पहुंचाना चाह रहा हूं और अपील करना चाह रहा हूं, एजुकेशन के वो लोग जो मेंढर के अंदर में इस सारे इंतजाम को देखते हैं कि अल्लाह का वास्ता है आपको, जब आपके बच्चे भी इस ठंड के हालात में कहीं बाहर बैठकर पढ़ेंगे, तब आपको महसूस होगा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो साढ़े कोल होर ऐ। एह् वीडियो ऐ सुचेतगढ़ दा, कन्नै वीडियो बी ऐ, कन्नै फोटो बी ऐ। सुचेतगढ़ दे बिच 1947 कोला पैह्ले मरदार सुट्टने आस्तै इक जगह बनाई दी ही। जि'यां कोई डंगर डुंगर पिंडा दा कोई मरी जंदा हा ते ओह् उत्थै बाह्र इक जगह होंदी ही, उत्थै जाइयै सुट्टी औंदे हे। ओह्दे बाद च जेह्ड़े उत्थै चमारियें दा कम्म करदे हे, जेह्ड़े चम्म शम्म तुआरदे चमारी, ओह् लेई जंदे हे ख'ल्ल तुआरियै ते बाकी डंगर उत्थै उस मरदार दे बिच पेदे रौंह्दे हे। अजें बी लोक उत्थै सुट्टा दे न। अग्गें पिच्छें मकान बनी गेदे न, कोठियां बनी दियां न, आबादी बधदे जा दी ऐ। ते जेल्लै कोई डंगर उत्थै सुट्टी जंदा ते ओह्दी जेह्ड़ी बदबू ऐ, ओह्दे कन्नै पूरा पिंड जेह्ड़ा रुट्टी निं खाई सकदा, परेशान होए दे बड़े ज्यादा। ते 4 साल पैह्ले जेह्ड़े डीडीसी दे चुनाव जेल्लै होआ दे हे ते तरनजीत सिंह टोनी होर बी गे हे ते एमएलए साहब ने बी चक्कर लाए ते वादे सारे करी आए कि जेह्ड़ा मरदाड़ आह्ला कम्म ऐ, एह् बी अस शिफ्ट करागे ताकि लोकें गी कोई परेशानी निं होए। ते लेकिन अजें धोड़ी कम्म इ'यां गै पेदा। ते दूआ उत्थै होए दा कि पानी दी निकासी आस्तै कोई जगह निं ऐ। जगह में दस्सी ओड़ना, सुचेतगढ़ दे बिच पंचायत मग्गोआली राइयां रोड दे उप्पर जिन्ना बी पानी बरखा बुरखा दा जां गंदा पानी इक जगह पर किट्ठा होई गेदा, ते रोड पर पानी निं आंदा। लोकें अपना जेह्ड़ा घर दे अंदर जेह्ड़े खेतरें च पानी चली जा दा, उत्थै मिट्टी सटाई सटाइयै बराबर करा दे न। एह् फोटो च बी दिक्खी सकदे ओ तुस। ते जेह्ड़ा वीडियो च पानी इक जगह किट्ठा होए दा, जो गंद कूड़ा उत्थै घरें दे कोल किट्ठा होई गेदा, ते रोड दी हालत होई गेदी खराब, क्योंकि पानी दी निकासी गै निं ऐ। ते एह् बी केह्ड़ा बादा ओह् एमएलए साहब ते डीडीसी तरनजीत टोनी होर करी आए हे, लेकिन लोक अजें धोड़ी बलगा दे न। एह् अजय होर न, उत्थूं दा सानूं उ'नें वीडियो ते फोटो भेजे दे न, सुचेतगढ़ दा, पंचायत मग्गोआली, राइयां रोड दे उप्पर। ते हालत दिक्खो तुस, पानी दी निकासी बी है निं, ते जेह्ड़ा ओह् ऐ, फोटो च तुस दिक्खी दिक्खो साफ कि रोड दा उप्पर जेह्ड़ा पानी कितने गेदा, ते उत्थै लोक मिट्टी सुट्टा दे न। ते ज्यादा मसला उत्थै जेह्ड़ा इक मरदाड़े आह्ला बी ऐ कि डंगर जेह्ड़े मरे दे बाह्र सुट्टदे न, ओह्दी बदबू कन्नै लोकें दा जीना बड़ा मुश्कल होई जंदा। ते टोनी साहब, एह् थोह्ड़ा जेहा तुस चक्कर लाओ, तुस पैह्लें बी विजिट कीते दे न, ते ओह् लोक चांह्दे न कि टोनी होर इक बारी आन ते एह्कड़ा मसला साढ़ा जेह्ड़ा एह् साल्व कराई ओड़न। अग्गें चलने आं जी, हून तुसेंगी दस्सने आं अस होर जेह्ड़े साढ़े कोल मुद्दे आए दे। बिलावर तू अजय खजूरिया ते विजय खजूरिया होरें सानूं फोटो भेजे न कि एमएलए सतीश शर्मा जेह्ड़े बिलावर दे न, उ'नें कोई किसानें दा इक प्रतिनिधिमंडल हा, जिंदी एग्रीकल्चर डिपार्टमेंट, बागवानी, जेह्ड़ा फ्लोरीकल्चर डिपार्टमेंट होंदा, इं'दे थ्रू उ'नें गल्लबात करियै ते ट्रेनिंग आस्तै जेह्ड़े किसान बिलावर दे जेह्ड़े न, एह् पंजाब दे बिच बक्खरे बक्खरे जेह्ड़े कृषि विद्यालय न, उं'दे च भेजे न, ताकि उत्थै जाइयै ट्रेनिंग लैन बागवानी दी, एग्रीकल्चर दी, ते पानी गी कि'यां सांभियै रक्खना, ते जैविक खाद। एह् त्रै चार जेह्ड़े जिंदियां ट्रेनिंगां इ'नें किसानें गी करानियां न, उ'नें बकायदा सर्टिफिकेट वितरित करियै ते एह् टीम इक उत्थै उ'नें भेजी ऐ बिलावर दी। ते एमएलए सतीश शर्मा होर उत्थै आपूं गेदे हे ते एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे अधिकारी, बागवानी दे अधिकारी, ते जल कि'यां किट्ठा करियै रक्खना, पानी गी कि'यां सांभना, जैविक खेती गी कि'यां बनाना, उं'दे तमाम डिपार्टमेंटें दे अधिकारी बी उत्थै हे। ते एह् 20 तो 25 किसान दा जेह्ड़ा एह् ऐ, एह् भेजे न। एह् 35 किसानें दा प्रतिनिधिमंडल जेह्ड़ा ऐ, ट्रेनिंग आस्तै बाह्र गेआ ऐ। पंचायत बग्गन ते पंचायत धार, एह् बिलावर दियां दोए पंचायतां न विधान सभा दियां। उत्थूं दे किसान न जि'नेंगी पंजाब च भेजेआ गेआ ऐ ट्रेनिंग आस्तै। ओह्दे बाद च साढ़े कोल इक परशोत्तम पनोतरा होरें भेजे दा मुद्दा कि डेली वेजर गी पक्का करने आस्तै बीजेपी ने बी अपना मैनिफेस्टो आंदा हा, ओह्दे च उ'नें आखेआ हा कि अस करागे। स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा होरें वादा कीता हा कि सरकार अगर बनी साढ़ी ते विदिन 15 डेज तुसेंगी अस परमानेंट करगे। ते एह् आखा दे न कि उं'दे बड्डे भ्राऽ जेह्ड़े न डाक्टर जितेंद्र सिंह, ओह् पीएमओ च मंत्री न, ते अगर ओह् सेंटर दे बिच अप्रोच लड़ांदे न ते जम्मू कश्मीर बीजेपी दे जिन्ने तमाम इसलै एमएलए जित्ते दे न, अगर ओह् प्रैशर बनांदे न ते भाजपा दे जेह्ड़ा सिरा पर सेहरा बज्जी सकदा ऐ कि जिन्ने बी पीएचई जां पीजीटी दे डेली वेजर हैन बेचारे, हून ओह् केईं रिटायरमेंट दी एज पर न, उ'नेंगी परमानेंट करवाया जा, ताकि एह् बी बेचारे घर सुरक्षित जेह्ड़े न, अपना कोई इक पालिसी कन्नै जान कि रिटायरमेंट होआ दे आं, पूरी उम्र कच्चे गै नौकरी करी ओड़ी घट्ट सैलरी च, अगर परमानेंट होई जंदे न ते चार पैसे बी लब्भी जाङन, ताकि एह् बी दस्सी सकन कि इन्ने साल कम्म कीता डिपार्टमेंट च, ते उ'नें सानूं पक्का कीता ऐ। ओह्दे बाद च साढ़े कोल जी इक अंग्रेज सिंह होरें, फज्जू राम ते राजेश कुमार ते पंच रतन लाल, इ'नें फोटो भेजे दे न गौरमेंट मिडल स्कूल नरवेरा जोन, एह् खौड़ च पेआ। एह्दे च ओह् आखा दे न कि इत्थै साढ़े कोल पैह्लें दो टीचर होंदे हे गौरमेंट मिडल स्कूल च, इक दी ट्रांसफर होई ते रेही गेआ हून इक्को। हून अठमीं तक्कर बच्चे पढ़ाने न इक टीचर ने, ते 35 तों 36 स्टूडेंट न इस स्कूल दे बिच, ते टीचर इक ऐ, जेह्दे आस्तै पढ़ाना बड़ा मुश्कल ऐ। ते गौरमेंट स्कीम लेआ दी ऐ कि अपने अपने बच्चें गी सरकारी स्कूलें च भेजेआ जा, लेकिन साढ़े कोल इत्थै केह् ऐ कि इक टीचर ऐ, ते अगर 10-20 बच्चे होर स्कूल दे बिच एडमिशन नमें हून जेह्ड़े लैनी ऐ, ते इक बंदा इन्ने बच्चें गी कि'यां पढ़ाई सकदा? ते एह् अगर मिडल स्कूल दी हालत ऐ अठमीं तक्कर, ते बच्चे फिर कि'यां पढ़ियै ते बड्डे स्कूलें च अग्गें जाङन? ते उ'नें मंत्री सतीश शर्मा हुंदे कन्नै बी एह् अपील कीती ऐ, और कन्नै उ'नें आखेआ कि जेडईओ साहब गी बी असें दस्सेआ कि एह् साढ़ा मसला ऐ, इसी हल करो। लेकिन अजें धोड़ी नरवेरा जेह्ड़ा स्कूल ऐ, जेह्ड़ा जोन च, उस स्कूल दे बिच इक्को टीचर ऐ, ते बच्चें गी पढ़ाने आस्तै इक टीचर पूरा निं पवा दा, ते बच्चें दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् प्रभावित होआ दी ऐ। ते लिहाजा मंत्री साहब बी ते जेडईओ साहब बी इसदा संज्ञान लैन ते जल्दी कोला जल्दी इक दो टीचर होर अपॉइंट करी ओड़न, ताकि स्कूल दे अंदर जेह्ड़े बच्चे पढ़ा दे न, उ'नेंगी बी मौका लब्भी जा अग्गें पढ़ने दा ते अग्गें जाने दा। ते एह् साढ़े कोल अज्ज दे जेह्ड़े साढ़े कोल एह् मुद्दे, फोटो, वीडियो जेह्ड़े तुसें भेजे दे हे, ओह् आए दे न। ते कल फ्ही तुसें गी एह्कड़ा प्रोग्राम परतियै दसगे, लेकिन प्रोग्राम पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, ज्यादा कोला ज्यादा शेयरिंग करो। और खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे बिच व्हाट्सएप नंबर बी ऐ, ओह्दे पर अपने वीडियो फोटो जरूर भेजदे रवेओ, ताकि अस तुं'दे प्रतिनिधियें तक्कर एह् सारे जेह्ड़े मुद्दे न पजाचै, सरकार तक्कर पजाचै, और कोशिश होए कि ज्यादा कोला ज्यादा तुं'दे मुद्दे हल होई जान। कल फ्ही मिलगे, अज्ज इत्थै विराम लैने आं। तुं'दा मता मता धन्नवाद।